पंचम स्कंध एकादश अध्याय रहुगणको एकादशे जड़ भरत ज्ञान भासे। ब्राह्मण उवाच हे नृप शुण सावधाने तुझे कहिलु अनुमाने। मूर्ख पंडित दुई मत एकथा अटई उचित। तथापि पंडित तू नहु पंडित प्राय कथा कहू। के कहा स्वामी के बा भृत्य एमंत जान नर नाथ। अज्ञान बसु देखु भिन्न तत्व विचारे सर्वसम। अपरे शुण हे राजन गृह कर्मरे जेते जन। सुकर्म विद्या को आचरे तत्व ज्ञान को मुने धरे। पंडित बोली बाताहारे से शुद्ध ए घोर संसारे। से साधु बोलाई संसारे जे प्राणी ठारे दया करे। दंडी बा शक्ति जार थाई से जेबे क्षमा चरई। साधुंक श्रेष्ठ से नर सुख दुखरु से बाहर। अपरे शुण नृप बर जाबत प्राणी मानकर। सतर जतम गुणरे मन मोहई दृढ़तरे। ताहार गुण अनुसारे प्राणीए कर्म मान करे। जे गुण जाहार हुई से गुणे प्राणी प्रकाशई। कुशल मंद भाव दुई मध्यम भाव को बहई। धरई गुण अनुसारे रूप नाम देह व्यवहारे। जे दुख सुख आदि करी लभई कर्म को आवरी। देख ए अनित्य शरीर मायार चित्त आत्मा सार। क्षेत्रज्ञ भाव को से बही सकल साक्षी होई रही। तेणु कहन्ति वेद सार गुण निर्गुण ए विचार। सगुणे प्राणी मानकर नाना व्यसनर आचार। निर्गुण भाव को जे धरे से प्राणी भव सिंधु तरे। घृत प्रदीप प्राय होई सगुणे संसारे भ्रमई। द्रव्य स्वभाव काल कर्म आश्रय अंग हे राजन। मायार बळे संसारे प्राणी मानक मन हरे। क्षेत्रज्ञ भाव को आचरी शरीर रहिछि आवरी। प्रत्यक्ष भावे केबे थाई केबे बा प्राणी न जानई। शुद्ध अशुद्ध ए शरीरे देखई भुंजई विकारे। अपरे शुण हे राजन क्षेत्रज्ञ पुरुष पुराण। परम आत्मा ज्योतिर्मय अनावृत से सर्वदेह। से नारायण भगवान वासुदेव आदि कारण। स्वकीय माया रे जगते क्रीड़ा करई अविरते। स्थावर जंगमंक ठारे पवन जेसन संचरे। तेमंत होई सर्वठारे क्षेत्रज्ञ रूपे से बिहारे। जाबत काल प्राणी मन
ମାୟାକୁ ନ କରେ ଖଣ୍ଡନ। ଷଡ଼ଇରି ନ ଜିଣଇ ବିମୁକ୍ତ ସଙ୍ଗ ସେ ନୁହଇ। ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଏ ରୂପେ ନ ଜାଣେ ତାବତ ଭ୍ରମେ ଅକାରଣେ। ସଂସାର ତାପେ ଗ୍ରସ୍ତ ମନ ସେ ଯେ ଅନାଦି ନାରାୟଣ। ଯାବତ ତାଙ୍କୁ ନ ଚିହ୍ନଇ ଶୋକ ମୋହରେ ଭ୍ରମୁଥାଇ। ତୁ ଏବେ ଶୁଣ ନୃପବର ସେ ଯେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଈଶ୍ୱର। ଅଖିଳ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଗୁରୁ ଯାର ମହିମା ମହାମେରୁ। ତାହାର ଚରଣାର ବିନ୍ଦେ ମନ ନିବେଶି ଅପ୍ରମାଦେ। ମାୟା କପଟ ଏ ସଂସାର ତୁ ଏହା ଶୀଘ୍ର ପରିହର। ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧେ ବିପ୍ରବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ। ସେ ପ୍ରଭୁ ପାଦ କମଳରେ ମନ ମୋରହୁ ନିରନ୍ତରେ। କହିବି ଜଗନ୍ନାଥ हरिचरित भागवत। इति श्रीमद् भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पंचमस्कन्धे रहुगुण भरत संवाद नाम 11 अध्याय। 12 अध्याय। द्वादशे राजार संदेहे पुणी भरत ज्ञान कहे। रहुगण उवाच नमई प्रभु विप्रवर प्राणी हिते तो शरीर सो इच्छा विहार तोहर। नमस्ते दयार सागर बेसरे तू ही अवधूत। माया रूपरे तू जे स्थित गुप्त भावे भ्रमु तुही तोहर माया के नासई। गुप्त भावे भ्रमु तुही तोहर माया के जानई। व्याधि पीड़ित अर्थ जन ताहार औषधि जे सन। निदाघ आतपे पीड़ित ताहाकु जेन्हे जल शीत। संसार दुख दावानल तही मु होइली आकुल। पीयूष रस तुम्भ बाणी पीतरिली द्विजमणि। संशय मनरु मोहर तुम्भे छेदिब विप्रवर। अज्ञान मूढ़ भाव थिले ताहा छेदिब तुम्भे भले। अध्यात्म जोग तो वचन शुणी संतोष मोर मन। तत्वज्ञान रे प्राणीकर मन नुहई दृढ़तर। क्रिया बा क्रिया फल मान कहिल ईश्वर अधीन। नुहई सत्य एबे भार पृथक बुद्धिमानंकर। ए जे संशय मने मोर भविप्र छेदन तु कर। ब्राह्मण उवाच पार्थिव विकार जेहुटी भारकु बहई सेहिटी। श्रम जे होइब काहार एहा तु बुझ नृपवर। शरीरे अछि जे चरण तही उपरे गुल्फ जाण। जानुरु जे मध्य देश
ବକ୍ଷସ୍ଥଳ ଯେ ସ୍କନ୍ଧ ଦେଶ ସ୍କନ୍ଧରେ ବିମାନ ଛଇ କେତାର ଭାରକୁ ବହଇ ତହିଁରେ ଅବୟବ ବହି ସୌବୀର ରାଜା ବସି ଛଇ ସେ ଅଟେ ପାର୍ଥିବ ବିକାର ଏହା ତୁ ନୃପ ହେତୁ କର ଏହି ଭିତରେ ଅଭିମାନ ତୋହର ହୋଇଛି ରାଜନ ଏ ଯେ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀ ମାନେ ନୃପ ସେବକ ନାମ ଭିନେ କେହି କାହାକୁ ନମସ୍କାର କରଇ ଆଚାର ବ୍ୟବହାର ଏ ଜୀବମାନେ ବସି ତହିଁ ନାନାକୁ କଥା ମାନ କହି ମୁଁ ନୃପ ବୋଲି ଅହଙ୍କାରେ ଏ ମୂଢ଼ ଲୋକଙ୍କ ବ୍ୟବହାରେ ପ୍ରାଣୀଙ୍କି ଦଣ୍ଡ ଦେଉ ତୁହି ଏମନ୍ତେ ନାନା କଥା କହି ପ୍ରମତ୍ତ ଭାବକୁ ଧଇଲୁ ତେଣୁ ବାହକେ ଶୋକ ଦେଲୁ ଦେଖ ଏ ଅଖିଳ ସଂସାର ଜନ୍ମ ହି ଯହୁଁ ଚରାଚର ଜାତ ହୁଁ ନାନା ଯାହା ପରେ ବଡ଼ଟି ନାହିଁ ଏ ସଂସାରେ ପରମ ଅଣୁ ସୂକ୍ଷ୍ମ ସ୍ଥୂଳ ଏ ଆଦି ଯେତେ ସକଳ ତା ବିନୁ ଅନ୍ୟ କେହି ନାହିଁ ଅଜ୍ଞାନ ମତି ନ ଜାଣଇ ବୃହତ କ୍ଷୁଦ୍ର ଆଦି ଯେତେ ନିର୍ଜୀବ ସଜୀବ ସହିତେ ଦ୍ରବ୍ୟ ସ୍ୱଭାବ କାଳ କର୍ମ ପୃଥକ ଭାବ ଯେହୁ ନାମ ଜ୍ଞାନ ବିଶୁଦ୍ଧ ସେ ଅଟଇ ପରମ ଆତ୍ମା ରୂପ ବହି ଏକ ଅନେକ ସର୍ବ ସେହି ପ୍ରଭୁଙ୍କ ବିନୁ ଆନ ନାହିଁ ସର୍ବଜ୍ଞ ପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତ ତାହାର ଲୀଳା ଏ ଜଗତ ସେ ପ୍ରଭୁ ଅଖିଳ କାରଣ ମୁନିଏ କରନ୍ତି ଗାୟନ ହେ ରହୁ ଗଣ ସାବଧାନେ ଶୁଣ ତୁ ମୋହର ବଚନେ ବିବିଧ ତପ ଯଜ୍ଞ କର୍ମ କିୟ ବା ବେଦ ଅଧ୍ୟୟନ ଏ ଆଦି ଯେତେ ହେ ରାଜନ ସକଳ ଶ୍ରେଷ୍ଠ ଭକ୍ତ ଜନ ଯାପାଦର ଯେ ପାପମାନ ନିଶେଷେ ହୁଅନ୍ତି ଖଣ୍ଡନ ଉତ୍ତମ ଶ୍ଲୋକ କଥା ସାର ଯେ ପ୍ରାଣୀ କରନ୍ତି ଉଚ୍ଚାର ଗ୍ରାମ୍ୟ କଥା କେ ତାର ମତି କେବେ ହେ ନୁହଁ ସଙ୍ଗତି ଯେବେ ନିଶ୍ଚଳ ଭାବେ ମନ ପ୍ରଭୁରେ କରଇ ଅର୍ପଣ ତାହାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ସତ୍ୟ ପ୍ରଧାନ ମତି ଦେଇ ଏବେ ତୁ ଶୁଣ ନୃପମଣି ଆମ୍ଭର ପୂର୍ବ ଜନ୍ମବାଣୀ ଭରତ ନାମେ ରାଜା ମୁହିଁ ବ୍ରହ୍ମାର ବଂଶେ ଜାତ ହୋଇ ସର୍ବ ସମ୍ପଦ ଦୂର କଲି ନିଶ୍ଚଳେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭଜିଲି ମୋହର ପୂର୍ବ କର୍ମ ଫଳେ ମୃଗର ସଙ୍ଗେ ମତି ଭଳେ ଯେଣୁ ଅସାଧୁ ଆଚରିଲି ମୃଗ ଶରୀର ମୁଁ ପାଇଲି ପୂର୍ବ ଜନ୍ମର ପୁଣ୍ୟ ଥିଲା ପ୍ରଭୁଙ୍କ କରୁଣା ହୋଇଲା ତେଣୁ ପୂର୍ବର କଥା ମାନ ମୋହର ହୋଇଲା ସ୍ମରଣ ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପବର ଲଭିଲି ଏ ବିପ୍ର ଶରୀର ଏଣୁ ସଙ୍ଗକୁ ମୁହିଁ ଡରି ଏ ଜଡ଼ ରୂପକୁ ଆବରି ଭ୍ରମଇ ଏ ଘୋର ସଂସାରେ କର୍ମ ବନ୍ଧନ ଖଣ୍ଡିବାରେ ଏକାକୀ ନିବୃତ ବେଭାରେ ମନ ନିବେଶୀ କୃଷ୍ଣ ଠାରେ ଶୁଣ ରାଜନ ଏକ ମନେ ଏଣୁ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀ ମାନେ ଅସତ ସଙ୍ଗୁ ମୋହ ହୋଏ ନାନା ଯୋନିରେ ଦେହ ବହେ ସାଧୁ ସଙ୍ଗତେ ସଙ୍ଗ ଯାର ପବିତ୍ର ହୁଏ ତା ଶରୀର ନିଶ୍ଚଳ ମତି ସେ ହୁଅଇ ସଂସାର ସାଗର ଉତରଇ ସାଧୁ ସଙ୍ଗତି ପ୍ରଭାବରେ ପ୍ରଭୁର କୃପା ହୋଏ ତାରେ ସେ ଯେ ଅନାଦି ଚକ୍ରଧର ଜଗତ ବନ୍ଧୁ ଦାମୋଦର ସେ ପ୍ରଭୁ ପଦ୍ମ ପାଦ ତଳେ ମୋ ମନ ରହିବ ନିଶ୍ଚଳେ ଜଡ଼ ଭରତ ତତ୍ଵବାଣୀ ଶୁଣି ସଂସାର ତର ପ୍ରାଣୀ
बोलई विप्र जगन्नाथ पंचम स्कंधे भागवत। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पंचम स्कंधे जड़ भरत रहुगुण संवाद नाम द्वादश अध्याय। त्रयोदश अध्याय। वैराग्य नाही जारु दरे वृथा कहिबा तत्तारे एणु ए भबाट विक्लेश त्रयोदश रे उपदेश। ब्राह्मण उवाच ए पथ अत्यंत दुर्गम प्रवृत्ति मार्ग जार नाम माया रे तहि प्रवेशिण जे भव गहनरण्य सतर जतमर मते पृथक भावे कर्म चिंते संसार अरण्ये भ्रमई सुखर लेस तार नाही जेमंते बणी जार माने अर्थ अर्जन लोभ मने ए जे संसार महाघोर अरण्य अति भयंकर एथिनी बेसे मूढ़ मन नाना जात नारजे स्थान जे बने षड इंद्रि चर नाना भोगरे तत्पर देख संसारे कुनायक बुद्धि सारथी अविवेक श्रृगाल तुल्य दारा पुत्र से बने अछंती निरत जे जहा मते आकर्षंती मेषकु जेन्हे वृकपंती से बने लता तृण गुल्म गहर प्राय काम्य कर्म दुर्जन मशकादि तेणे पीड़न्ति कठोर दंशने गंधर्व पुर प्राय देहे मणेय सत्य सत्य प्राय निवास पशु जे द्रवीण तहिरे होई हृष्ट मन करई तहि आत्मबुद्धि एमंते बने से दुर्बुद्धि बात भ्रमित रेणु लागी चक्षु आई दुख भागी विविध घोर सोन लागी कर्ण आई दुख भागी उल्लुक आदि घोर बाणी आत्मा दुखित ताहा शुणी क्षुधा पीड़ित केबे होई निष्फल वृक्ष कुधामई केबे बा मृग तृष्णा देखी धामई जल प्राय लखी निराश होई न तहिरे धामई शुष्क नदी तीरे अन्यान्य भावकु से बही निर्धन प्राणी की मागई दारात नय अग्नि प्राय तहि क्रीडई माया मोहे विविध शोक दुख पाई क्षण के पुणी पास रई गंधर्व पुरे प्रवेशिण प्रमोद लभे एक क्षण कंटक पाषाण दुर्गमे निरते भ्रमे पथ श्रमे अंतर बाहरे पीड़ित प्राणी हुई अविरत कुटुंब पाई नाना पाप विपक्ष पक्षे बहे कोप दुष्ट जंतुरे दुखी होई विपिने केबे बामरई अंध जे सने अंध कूपे पड़ई कर्मर विपाके से भव बने कदाचित पर जो सीते होई रत ता स्वामी देखिले दंडई तहिरे व्यथित हुई काहीं बा शीत वर्षा बात ग्रीष्मे हुई पीड़ित धन बिहुने गृह नाही शଯ୍ୟା आसन बा काहीं लोड़ई पुणी पर धन तेणे हुई निमान दुखे अर्जित जेते धन केही बा हराई
ପାଇ ବିପନ୍ନ ତାହାଙ୍କୁ ତେଜି ଅନ୍ୟ ଯାନ୍ତି ପୁଣିଲେ ଉଠି ନ ଆସନ୍ତି। ଏ ମୋର ଭୂମି ମୋର ଗୃହ ପଣ୍ଡିତେ କରନ୍ତି କଳହ ଯେ ସର୍ବ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣେ ଅର୍ପଇ ତାଗତି ପାଇବେ ସେ କାହିଁ ବାଳ ଭାସିତେ ମୋହ ହୋଇ ଯୋଷିତ ଭୁଜଲତା କେହି ଆଶ୍ରୟ କରି କାଳ ଡରେ ପାଷଣ୍ଡ ସଙ୍ଗତେ ବିହରେ ତହିଁ ବଞ୍ଚିତ ହୋଇ ପୁଣ ହଂସର ତୁଲ୍ୟ ବିପ୍ରଗଣ ସଙ୍ଗେ ବିହରେ କିଛି କାଳ ତାଙ୍କ ଆଚାର କୁଳଶୀଳ ଦେଖିନ ମଣେ ତାକୁ ଇଷ୍ଟ ମର୍କଟ ସଙ୍ଗେ ହୁଏ ଭ୍ରଷ୍ଟ କେବେ ବା ପ୍ରମାଦ ବସରେ ପଡ଼ଇ ଗିରି କନ୍ଦରରେ ପୁଣି ଭ୍ରମଇ ଛାଡ଼ି କରି ନିର୍ଭୟ ପଥକୁ ଆବରି ତହିଁ ଅତି କଷ୍ଟରୁ ନର ବାହୁଡ଼ି ଭ୍ରମଇ ଅପାର କ୍ଷଣେ ଆତ୍ମାର ତତ୍ତ୍ୱ ଜାଣି କ୍ଷଣକେ ପାଶରଇ ପୁଣି ମାୟାର ଚିତ୍ତ ଏ ସଂସାର ନିସ୍ତାର ନୋହେ ମୂଢ଼ ନର ହେ ରହୁ ଗଣ ଏ ସଂସାର ଦୁର୍ଗମ ପଥ ଯେ ହାର ସୁଜିତ ଆତ୍ମା ହୋଇ ତାହିଁ ହରି ସେବାରେ ମନ ଦେଇ ଜ୍ଞାନ ଖଡ଼ଗ ଧରି କର ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଏଥୁ ଅପାର। ରହୁ ଗଣ ଉବାଚ ସାଧୁ ମାନବ ଜନ୍ମ ସାର ସଂସାରେ କିବା ଜନ୍ମ ଆର ଯେ ଜନ୍ମେ ଋଷିକେଶ ଗୁଣ ବଦନେ କରି ଉଚ୍ଚାରଣ ଶ୍ରବଣେ ଶୁଣି ଯଶ ଗାଇ ସୁସାଧୁ ସଙ୍ଗତେ ବସଇ ଭସ୍ୱାମୀ ତୁମ୍ଭ ପାଦ ରେଣୁ ମୋ ଦେହେ ଲାଗିଲା କଜେଣୁ ସର୍ବଦୂରିତ କ୍ଷୟ ଗଲା ମୋ ମନ ନିର୍ମଳ ହୋଇଲା ଅବିଦ୍ୟା କର୍ମ ଯେ ମୋହର ଭସ୍ୱାମୀ ସମାଗମେ ତୋର ଅବିବେକାଦି ଯେ ପ୍ରମାଦେ ହତ ହୋଇଲେ ତୋ ପ୍ରସାଦେ ନମଇ ମହତ ଈଶ୍ୱର ନମସ୍ତେ ଶିଶୁ ରୂପ ଧର ତୁ ନାଥ ଯୁବା ରୂପ ଧର ତୋତେ ମୋହର ନମସ୍କାର ଅବଧୂତ ରୂପକୁ ଧରି ପୃଥିବୀ ପର୍ଯ୍ୟଟନ କରି ଏମନ୍ତ ରୂପ ଯେ ତୁମ୍ଭର ତୋ ପାଦେ ମୋର ନମସ୍କାର ଏ ରୂପ ଧରି ଯେ ବ୍ରାହ୍ମଣ ପୃଥିବୀ କରନ୍ତି ଭ୍ରମଣ ରାଜାଙ୍କ କୁଶଳେ ନିମିତ୍ତ ସେ ବିପ୍ର ହୁଅନ୍ତୁ ନିରତ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ରହୁ ଗଣବାଣୀ ସାନନ୍ଦେ ଶୁଣି ବିପ୍ରମଣି ପରମ କରୁଣାକୁ ବହି ରହୁ ଗଣକୁ ତତ୍ତ୍ୱ କହି ହରସ ହୋଇ ରହୁ ଗଣ ବନ୍ଦିଲେ ତାହାଙ୍କ ଚରଣ ରାଜାର ପୂଜାକୁ ଘେନିଲେ ଧରଣୀ ଭ୍ରମଣେ ଗମିଲେ ସେ ନରପତି ରହୁ ଗଣ ପରମ ତତ୍ତ୍ୱକୁ ପାଇଣ ଆତ୍ମା ଅବିଦ୍ୟା ଧ୍ୟାନ ଯେତେ ଦେହ ଅହଙ୍କାର ସହିତେ ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ିଲା ସକଳ ଶୁଣ ପରୀକ୍ଷା ମହିପାଳ ଭକତି ପଥ ଆଶ୍ରେ ଜନ ଏଡ଼େ ପ୍ରଭାବ ହେ ରାଜନ। ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ ଯେତେ ପ୍ରକାରେ ସଂସାର ବର୍ଣ୍ଣିଲେ ବ୍ରାହ୍ମଣ କୁମର ଯେ ଭାଗବତ ଶ୍ରେଷ୍ଠ ନର ଜାଣିବ ତହିଁର ବିଚାର ଏହାଙ୍କ ବାକ୍ୟ ଅନୁସରି ଯେ ପ୍ରାଣୀ ହେତୁରେ ନ ଧରି ତାଙ୍କର କି ଗତି ଅପର ଏ ଯେ ଦୁରଧି ଗମ୍ୟ ମୋର ତାହାର ସଂଗଠନ ଯେତେ ବୁଝାଇ କହ ମୋ ଅଗ୍ରତେ ତୁ ଅନୁଗ୍ରହ କରି କହ
मोहर फेडिबा सन्देह से विप्र रहु गणबाणी कर्णे शुणन्ति जेते प्राणी सकल पापु से तरन्ति अन्ते से कैवल्य लभन्ति कहई विप्र जगन्नाथ पंचम स्कन्धे भागवत। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पंचमस्कन्धे ब्राह्मण रहुगुण संवादो नाम त्रयोदशोऽध्याय।